अस्सलाम वालेकुम नाज़रीन। हलो त हली ॾिसूं हिन हफ़्ते सितारा तव्हांजे लाइ छा पिया चवनि। नाज़रीन, सिंधी हुजण जे नाते लाइक कंदा ऐं सब्सक्राइब जे बेल खे ज़रूरु दॿाईंदा त जीअं हर ईंदड़ वीडियो तव्हां ताईं आसानी सां मौसूल थी सघे। 3 हिसे जा 3 सितारा लिब्रा, मीज़ान, स्कॉर्पियो, अक़रब, सेजिटेरियस, कोस। लिब्रा, मीज़ान कंहिं तालुक़ में तब्दीली अची वई आहे जंहिंसां तव्हां ॾाढा ख़ुशि थी वेंदा। उहा तब्दीली तव्हांजी ख़ुशियुनि जो मर्कज़ बनाए रही आहे। तव्हां जहिड़े क़िस्म जे मामलनि जी तलाश में हुआ उन तरफ़ मामलनि जो रुख़ तब्दील थी रहियो आहे ऐं तव्हांजी अंदरूनी ज़िंदगी हुई जंहिंमें तव्हां घर में वेही रहिया हुआ, हाणे सोशल लाइफ तरफ़ वधी रहिया आहियो। माण्हुनि सां राब्ता वधाईंदे नज़र अची रहिया आहियो। मामला मुवाफ़िक़ आहिनि, तव्हांखे केतिरा ई मौक़ा मिली रहिया आहिनि, पर तव्हां मोहताज थी विया आहियो ऐं उन्हनि मौक़नि मां फ़ाइदो न वठी रहिया आहियो। स्कॉर्पियो, अक़रब, हिन हफ़्ते रुमानी मामला वधीक मज़बूत थी रहिया आहिनि। जेकॾहिं तव्हां उन रुमानी तालुक़ सां शादी करणु चाहियो था त उन लवर सां, पार्टनर सां ख़ानदान में राब्तो करायो। ट्राई कयो। हिन हफ़्ते तव्हांजे ख़ानदान में का शादी या तक़रीब थींदे ॾिसी रही आहे त प्लानट इहो चई रहिया आहिनि त तव्हां पंहिंजे लवर खे दावत ॾियो, ख़ानदान सां तारुफ़ करायो। ख़ानदान दावत ते गॾु थींदे ॾिसी रहियो आहे। तव्हां लाइ मुनाफ़िक़ मौक़ो आहे। जेकॾहिं ख़्वाहिश आहे त हिन वक़्तु मुमकिन रहंदो। प्लूटो ऐं रास गॾिजी रहिया आहिनि जंहिंसां ज़िंदगी में आसानियूं पैदा थींदियूं ऐं मुश्किलातूं परे थी वेंदियूं। कुदरत हिन वक़्तु तव्हांजी मदद करे रही आहे। ज़ोरा जी जेका रुजत अची रही आहे त तव्हां घणो सोचींदा त माण्हुनि ते मुंहिंजी शख़्सियत जो कहिड़ो असरु पइजी रहियो आहे। तव्हांखे अहसासु थींदो त माण्हुनि ते मुंहिंजो सुठो ख़ासो रोब आहे। हूअं बि अक़रबी माण्हू सख़्तु तबियत रखंदड़ हूंदा आहिनि। धन दौलत सां पंहिंजो रोब ॼमायल हूंदो आहे। सेजिटेरियस, कोस, ॿाहिरि वञण जी जेका ख़्वाहिश आहे उन सिलसिले में मौक़ो मिली रहियो आहे। ॿाहिरि वञण लाइ तयारु थी वञो। हूअं बि नेचुरली तव्हांजी तबियत सफ़र में ख़ुशि रहंदी आहे। तव्हां ॾाढो ख़ुशि थींदा। 3-4 हफ़्तनि ताईं ॿाहिरि वञण जो मौक़ो मिली रहियो आहे। सिहत जे लिहाज़ खां बि मामला तमामु घणा सुठा थी रहिया आहिनि। पहिरियां 3-4 साल तव्हांजी सिहत मुतासिर थी रही हुई, उहो असरु ख़तमु थी रहियो आहे ऐं सिहत में तव्हां बहितर महसूसु कंदा। हिकु ॿी वॾी तब्दीली अची रही आहे। जेके उथणु वेहणु रहणु मिलणु करण जूं आदतूं हुयूं, पाण में विझी छॾियूं हुयूं, केतिरनि ई महीननि सालनि खां आदतूं विधियूं आहिनि, हाणे उन्हनि में तब्दीली आणींदा। सवेर उथणु वग़ैरह ऐं कुझु ॻाल्हियूं तव्हांखे खुटकंदियूं आहिनि त हीअ न थियणु घुरिजनि। उन्हनि खे ठीकु करण जो सही वक़्तु आहे। ज़रूरु बदिलायो, अॻियां वधो। लियो में सिज जे दाख़िल थियण सां तव्हां महसूसु कंदा त तव्हांखे ॿाहिरि वञण में आसानियूं पेश अची रहियूं आहिनि।